अस्सलाम वालेकुम। नाजरीन, प्यारे दोस्तों, बहनों, भाइयों और बुजुर्गों, मैं हाफिज सऊद नवाज एडवोकेट आपको अपने इस्लामी चैनल के अंदर खुश आमदीद कहता हूँ। और हर रोज़ की तरह आज भी हम इंशाअल्लाह 14वां पारा सूरतुन नहल की आयत नंबर 101 का 110 तक की तिलावत, तर्जमा और तफसीर पढ़ने का शर्फ हासिल करेंगे। तो शुरू करने से पहले हम दरूद शरीफ पढ़ते हैं, आप भी मेरे साथ पढ़ें। अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अम्मा बाद फाऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। व इज़ा बद्दलना आयतम मकान आयतिन वल्लाहु अअलमु बिमा युनज़्ज़िलु क़ालू इन्नमा अंत मुफ्तर बल अक्सरुहुम ला यअलमून। कुल नज़्ज़लहु रूहुल कुदुस मिर रब्बिका बिल हक्कि लियुसब्बितल्लज़ीना आमनू व हुदन व बुश्रा लिल मुस्लिमीन। वलक़द नअलमु अन्नहुम यक़ूलूना इन्नमा युअल्लिमुहु बशर लिसानुल्लज़ी युल्हिदूना इलैहि अअजमिय्युन व हाज़ा लिसानुन अरबिय्युम मुबीन। इन्नल्लज़ीना ला युमिनूना बिआयातिल्लाहि ला यहदीहुमुल्लाहु व लहुम अज़ाबुन अलीम। इन्नमा यफ्तरिल कज़िबल्लज़ीना ला युमिनूना बिआयातिल्लाह व उलाइका हुमुल काज़िबून। मन कफर बिल्लाहि मिन बादि ईमानिहि इल्ला मन उक्रिह व कल्बुहु मुत्मइन्नुम बिल ईमानी वलाकिन मन शरह बिल कुफ्रि सदरन फअलैहिम गज़बुम मिनल्लाह व लहुम अज़ाबुन अज़ीम। ज़ालिका बिअन्नहुम मुस्तहब्बुल हयातद दुनियाल आखिरति व अन्नल्लाहा ला यहदिल कौमल काफिरीन। उलाइकल्लज़ीना तबअल्लाहु अला कुलूबिहिम व समइहिम व अब्सारिहिम व उलाइका हुमुल गाफिलून। ला जरम अन्नहुम फिल आखिरति हुमुल खासिरून। सुम्मा इन्न रब्बका लिल्लज़ीना हाजरू मिन बअदि मा फुतिनू सुम्मा जाहदू व सबरू
ان ربک من بعدها لغفور رحیم۔ صدق اللہ العظیم۔ ترجمہ: اور جب ہم ایک آیت کی جگہ دوسری آیت بدلیں اور اللہ خوب جانتا ہے جو اتارتا ہے، کافر کہیں تم تو دل سے بنا لاتے ہو، بلکہ ان میں اکثر کو علم نہیں۔ تم فرماؤ اسی پاکیزگی کی روح نے اتارا تمہارے رب کی طرف سے ٹھیک ٹھیک کہ اس سے ایمان والوں کو ثابت قدم کرے اور ہدایت اور بشارت مسلمانوں کو۔ اور بے شک ہم جانتے ہیں کہ وہ کہتے ہیں یہ تو کوئی آدمی سکھاتا ہے، جس کی طرف ڈھالتے ہیں اس کی زبان عربی عجمی ہے، اور یہ روشن عربی زبان۔ بے شک وہ جو اللہ کی آیتوں پر ایمان نہیں لاتے، اللہ انہیں راہ نہیں دیتا اور ان کے لیے دردناک عذاب ہے۔ جھوٹ بہتان وہی باندھتے ہیں جو اللہ کی آیتوں پر ایمان نہیں رکھتے، اور وہی جھوٹے ہیں جو ایمان لا کر اللہ کا منکر ہو، سوا اس کے جو مجبور کیا جائے اور اس کا دل ایمان پر جمع ہوا ہے۔ ہاں وہ جو دل کھول کر کافر ہو ان پر اللہ کا غضب ہے اور ان کو بڑا عذاب ہے۔ یہ اس لیے کہ انہوں نے دنیا کی زندگی آخرت سے پیاری جانی، اور اس لیے کہ اللہ ایسے کافروں کو راہ نہیں دیتا۔ یہ ہیں وہ جن کے دل اور کان اور آنکھوں پر اللہ نے مہر کر دی ہے، اور وہی غفلت میں پڑے ہیں۔ آپ ہی ہوا کے آخرت میں وہی خراب ہیں۔ پھر بے شک تمہارا رب ان کے لیے جنہوں نے اپنے گھر چھوڑے بعد اس کے ستائے گئے، پھر انہوں نے جہاد کیا اور صابر رہے، بے شک تمہارا رب اس کے بعد ضرور بخشنے والا مہربان ہے۔ معزز ناظرین، یہاں تک اس کا ترجمہ اختتام پذیر ہوا۔ اب اس کی تفسیر تسلسل سے۔ وہ شیطانی وسوسے قبول نہیں کرتے اور اپنی حکمت سے ایک حکم کو منسوخ کر کے دوسرا حکم دیں۔ شان نزول: مشرکین مکہ اپنی جہالت سے نسخ پر اعتراض کرتے تھے اور اس کی حکمتوں سے نا واقف ہونے کے باعث اس کو تمسخر بناتے تھے اور کہتے تھے کہ محمد مصطفیٰ صلی اللہ علیہ وسلم ایک روز ایک حکم دیتے ہیں، دوسرے ہی روز اور دوسرا حکم دیتے ہیں، اور وہ اپنے دل سے باتیں بناتے ہیں۔ اس پر یہ آیت نازل ہوئی کہ اس میں کیا حکمت اور اس کے بندوں کے لیے اس میں کیا مصلحت ہے۔ اللہ تعالیٰ نے اس پر کفار کی تجہیل فرمائی اور ارشاد کیا، اور وہ نسخ و تبدیل کی حکمت و فوائد سے خبردار نہیں، اور یہ بھی نہیں جانتے کہ قرآن کریم کی طرف اختراع کی نسبت ہو ہی نہیں سکتی، کیونکہ جس کلام کے مثل بنانا قدرت بشری سے باہر ہے، وہ کسی انسان کا بنایا ہوا کیسے ہو سکتا ہے۔ لہذا سید عالم صلی اللہ علیہ وسلم کو خطاب ہوا، یعنی کہ حضرت جبرائیل علیہ السلام قرآن کریم کی حلاوت اور اس کے علوم کی نورانیت جب قلوب کو تسخیر کرنے لگی اور کفار نے دیکھا کہ دنیا اس کی گرویدہ ہوتی چلی جاتی ہے اور کوئی تدبیر اس کی اسلام کی مخالفت میں کامیاب نہیں ہوتی، تو انہوں نے طرح طرح کے افطرا اٹھانے شروع کیے۔ کبھی اس کو سحر بتایا، کبھی پہلوں کے قصے اور کہانیاں کہا، کبھی یہ کہا کہ سید عالم صلی اللہ علیہ وسلم نے یہ خود بنا لیا ہے، اور ہر طرح کی کوشش کی کہ کسی طرح لوگ اس کتاب مقدس کی طرف سے بدگمان ہوں۔ انہی مکاریوں میں سے ایک مکر یہ بھی تھا کہ انہوں نے ایک اجمی غلام کی نسبت یہ کہا کہ وہ سید عالم صلی اللہ علیہ وسلم کو سکھاتا ہے۔ اس کے رد میں یہ آیت کریمہ نازل ہوئی اور ارشاد فرمایا گیا کہ ایسی باطل باتیں دنیا میں کون قبول کر سکتا ہے؟ جس غلام کی طرف کفار نسبت کرتے ہیں وہ تو اجمی ہے، ایسا کلام بنانا اس کے تو کیا امکان میں ہوتا۔ تمہارے فصحاء و بلغا جن کی زبان دانی پر اہل عرب کو فخر و ناز ہے، سب کے سب حیران ہیں، اور چند جملے قرآن کی مثل بنانا انہیں محال اور ان کی قدرت سے باہر ہے، تو ایک اجمی کی طرف ایسی نسبت کس قدر باطل اور بے شرمی کا فعل ہے۔ خدا کی شان، جس غلام کی طرف کفار یہ نسبت کرتے تھے اس کو بھی اس کلام کے اعجاز نے تسخیر کیا، اور وہ بھی سید عالم صلی اللہ علیہ وسلم کا حلقہ بگوش طاعت ہوا اور صدق و اخلاص کے ساتھ اسلام لایا، اور اس کی تصدیق نہیں کرتے۔ بسبب انکار قرآن و تکذیب رسول علیہ السلام کے، یعنی جھوٹ بولنا اور افطرا کرنا بے ایمانوں ہی کا کام ہے۔ مسئلہ اس آیت سے معلوم ہوا کہ جھوٹ کبیرہ گناہوں میں بدترین گناہ ہے۔ اس پر اللہ کا
उस पर अल्लाह का गज़ब वो मग़ज़ूब नहीं। शान नज़ूल ये आयत अम्मार बिन यासिर के हक़ में नाज़िल हुई। उन्हीं और उनके वालिद यासिर और उनकी वालदा सुमैया और सुहैब और बिलाल और ख़ुबाब और सालिम रज़ी अल्लाह ताला अन्हुम को पकड़कर कुफ़ार ने सख्त इज़ाएँ दी ताकि वो इस्लाम से फिर जाएं, लेकिन ये हज़रात ना फिरे तो कुफ़ार ने हज़रत अम्मार के वालिदैन को बहुत बेरहमियों से कत्ल किया और अम्मार ज़ईफ़ थे, भाग नहीं सकते थे। उन्होंने मजबूर होकर जब देखा कि जान पर बन गई तो बादल नाखास्ता कलमा कुफर का तलफ़ुज़ कर दिया। रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को खबर दी गई कि अमार काफिर हो गया। फरमाया हरगिज़ नहीं, अमार सर से पांव तक ईमान से पुर हैं और उसके गोश्त और खून में ज़ौक़ ईमानी सरायत कर गया है। फिर हज़रत अमार रोते हुए खिदमत अक़दस में हाजिर हुए। हजूर ने फरमाया क्या हुआ? अमार ने अर्ज़ किया है खुदा के रसूल बहुत बुरा हुआ और बहुत ही बुरे कलमे मेरी ज़बान पर जारी हुए। इरशाद फरमाया उस वक्त तेरे दिल का क्या हाल था? अर्ज़ किया दिल ईमान पर खूब जमा हुआ था। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने शफ़क़त और रहमत फरमाई और फरमाया कि अगर फिर ऐसा इत्तेफाक हुआ तो यही करना चाहिए। उस पर यह आयत करीमा नाजिल हुई। इस आयत से मालूम हुआ कि हालत इकराह में अगर दिल ईमान पर जमा हुआ हो तो कलमा कुफर का इजरा जायज़ है, जबकि आदमी को अपनी जान या किसी उज़्व के तलफ होने का खौफ हो। मसला अगर इस हालत में भी सब्र करे और कत्ल कर डाला जाए तो वो माजूर और शहीद होगा, जैसा कि हज़रत खुबैब रज़ी अल्लाह ताला अन्हु ने सब्र किया और वो सूली पर चढ़ाकर शहीद कर डाले गए। सैयद आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने उन्हें सैयद शुहदा फरमाया। जिस जिस शख्स को मजबूर किया जाए, अगर उसका दिल ईमान पर जमा हुआ ना हो, वो कलमा कुफर जुबान पर लाने से काफिर हो जाएगा। मसला अगर कोई शख्स बगैर मजबूरी के तमस्कुर या जहल से कलमा कुफर जुबान पर जारी करे, काफिर हो जाएगा रजामंदी और एतकाद के साथ। और जब ये दुनिया इरताद पर इकदाम करने का सबब है, ना वो तदबीर करते हैं, ना मवाइज व नसाए पर कान रखते हैं, ना तरीक़े रुश्द व सवाब को देखते हैं, और कि अपनी आकबत व अंजाम कार को नहीं सोचते कि उनके लिए दायमी अजाब है। और मक्का मुकरमा से मदीना को हिजरत की, कुफार ने उन पर सख्तियां की और उन्हें कुफर पर मजबूर किया। हिजरत के बाद हिजरत व जिहाद व सबर। वज़ नाज़रीन, आज तक की तिलावत, तर्जुमा और तफसीर यहाँ अख्ताम पजीर हुआ। हम अल्लाह ताला के दरबार के अंदर इस कलाम मुक़द्दस के सदके हज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की ज़ात बरक़ात के सदके दुआ करते हैं कि अल्लाह ताला हमें कुरान पाक पढ़ने, कुरान पाक को समझ कर इसके अहकामात के मुताबिक, हज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की पाक सीरत के मुताबिक और सहाबा किराम के नक्शे कदम के ऊपर अल्लाह ताला हमें चलने की तौफ़ीक़ अता फ़रमाए। अल्लाह ताला इस कलाम मुक़द्दस के सदके हज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की ज़ात बरक़ात के सदके मेरे और आपके तमाम के सगीरा व कबीरा गुनाहों को माफ़ फरमाए, तमाम परेशानियाँ दूर फरमाए, तमाम बीमारों को शिफाए कामिला अता फरमाए, तमाम मरहूमीन की जन्नत फिरदौस में आला वाला मकाम अता फरमाए। मुअज़्ज़िज़ नाज़रीन, मैं आपको झंझोड़ता रहता हूँ और आपसे इस्तिज़ा करता रहता हूँ। इस्तिज़ा मैं जो कहता हूँ, मुझे जो दोस्त बैठे हैं उनके लिए ये इस्तिज़ा का लफ्ज़ बहुत छोटा महसूस होता है कि पता नहीं मुझे इस्तिज़ा का गलत लफ्ज़ ये इस्तेमाल करना चाहिए या नहीं करना चाहिए, क्योंकि ये मुक़द्दस मैसेज जो है, ये जो मुझे देखते हैं ये सारे अल्हम्दुलिल्लाह ये सारे कलमा गो हैं। तो जो लोग कलमा गो नहीं है, मेरा प्रोग्राम उन सब के लिए है। अल्लाह ताला आपको कुरान पाक को सुनने, समझने और इस पर अमल करने की तौफीक अता फरमाए। और आप तमाम दोस्तों से ये इस्तदा है कि ख़त्म नबूवत के सदके इस आखिरी उम्मत के ऊपर ये एक बहुत बड़ा फरीज़ा आयद होता है कि हम इस कलाम मुक़द्दस के मैसेज को दुनिया के हर कोने तक पहुँचाने के लिए अपना अपना किरदार अदा करें। आपसे ये इस्तदा है कि आप इस प्रोग्राम को खुद भी देखें, पूरी वीडियो देखें और अपने बच्चों को, अपनी फैमिली को, अपने अजीज़ अक़रबा को, और जहाँ तक आप इस आवाज़ को पहुँचा सकते हैं, इस वीडियो को लाइक, शेयर करें, सब्सक्राइब करें और इसकी बेल वाले आइकन को ज़रूर प्रेस किया करें ताकि ये वीडियो ज़्यादा से ज़्यादा दोस्तों तक पहुँच सके। और मैं दुआ करता हूँ कि अल्लाह ताला दिन क़यामत आपको इस प्रोग्राम के सदके हज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की अल्लाह ताला के दरबार के अंदर शफ़ाअत नसीब फरमाए। आमीन सुम्मा आमीन।